तो देख सकते हो, पहुंच गए टोनही डबरी मंदिर के दर्शन करे बर। हम खवात हे समोसा, मंदिर गे रहेन, देख सकते हो हमार बेटी। तो संगवारी हो, वीडियो ला शुरू से लेकर आखिरी तक देखू, आप मन ला मजा ही। आज महाशिवरात्रि के उपलक्ष्य। अभी पहुंच गया हूँ सेमरा हमर गाँव, हमर पैदाइश सेमरा गाँव। और वहाँ के राम राम, मैं हूँ राकेश, मोर चैनल के नाम है राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग। स्वागत है आप मन के फिर से एक बार मोर चैनल में। तो संगवारी हो, आज महाशिवरात्रि के शुभ अवसर में आप मन ला ग्राम टोनही डबरी के मंदिर के दर्शन करहूँ, भोले बाबा शिव शंकर के। तो वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला टोनही डबरी के दर्शन करहूँ मंदिर के। और वहाँ पे छोटे से गांव में मेला के आयोजन भी रथे आज महाशिवरात्रि के अवसर में, ओला भी आप मन दिखाहूँ। तो वीडियो ला पूरा देखत रहो संगवारी हो, मिलथन टोनही डबरी में। तो संगवारी हो, मैं अभी अपन घर छुरा से निकल चुके हूँ टोनही डबरी मंदिर के लिए। देख सकते हो वहाँ पे मोर गाड़ी है, और वहाँ से गाड़ी ला पकड़ के निकलहूँ सीधा मैं टोनही डबरी मंदिर। तो वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला रास्ता के भी नज़ारा दिखाबो और यहाँ से पूरा मंदिर तक के नज़ारा दिखाते हुए जाबो। तो अब मोर बच्ची है, नारियल वारियल पकड़े है अपन मम्मी के साथ, और हमन हा देख सकते हो यहाँ से निकल चुके हैं। अभी कोसमबुड़ा पुलिया के आप मन ला नज़ारा दिखाई पड़त होही हरा भरा, और यहाँ से राइट में टर्न ले लेबो, सारागांव, दुल्ला, नरतोरा से होते हुए टोनही डबरी पहुँचबो। तो संगवारी हो, वीडियो ला देखो, आप मन ला पूरा जंगल के नज़ारा भी दिखाबो। और ये देख सकते हो आप मन हा टोनही डबरी मंदिर सामने दिखाई पड़त है। तो वीडियो में आप मन हा बने रहू। टोनही डबरी मंदिर के अंदर जाके वहाँ से आप मन ला नज़ारा दिखावत हन। देख सकते हो यहाँ पे अभी भीड़ भाड़ चालू हो चुके हैं मंदिर में। तो ये हरे टोनही डबरी मंदिर के बाहर के नज़ारा, और देख सकते हो यहाँ पे काफ़ी चहल पहल हावे। और दर्शन करे बर हमन ह, और देख सकते हो यहाँ पे गाड़ी पार्किंग करबो, वो तरफ देख सकते हो मंदिर है, और ये तरफ पूरा मेला वेला लगे, आप मन ला दिखात हन वहाँ से। तो वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला टोनही डबरी गाँव के टोनही डबरी ग्राम में हर साल महाशिवरात्रि के उपलक्ष्य में यहाँ पे सुंदर मस्त आयोजन होथे मेला के। अउ ये देख सकते हो बाहर में सब मेला में ज्वेलरी दुकान, होटल, भजिया बड़ा ऐसे सब लगे हुए है। लइका मन के झूला भी है। और देख सकते हो बाहर के नज़ारा, यहाँ से हमन अंदर जाबो और अंदर में जाके आप मन ला महाकाल के दर्शन कराबो। देख सकते हो यहाँ के मार्केट अभी शुरू होथे, सुबह के समय रहिस हे तो पूरा लगे नहीं रहिस मार्केट, भीड़ कम रहिस हे। और अभी आप मन देख सकते हो मंदिर के अंदर के नज़ारा। यहाँ से अंदर जाबो, आप मन ला अंदर में जाके महाकाल के दर्शन कराबो। और ये हरे यहाँ के प्रवेश द्वार, देख सकते हो यहाँ पे सब दर्शनार्थी मन दर्शन कर करके बाहर निकलत हे। और अंदर में महाकाल विराजमान है। देख सकते हो सुबह के समय है तो थोड़ा भीड़ है, बहुत झन यहाँ आके चल रहिस हे और थोड़ा कम हो चुके रहिस हे, ओतके टाइम हमन पहुँचे हैं। तो देख सकते हो यहाँ पे ज़बरदस्त अभी भी लोकेशन है भीड़ भाड़ के। और सामने में नंदी महाराज और अंदर में महाकाल विराजमान है मंदिर के। आप मन देख सकते हो दृश्य बहुत ही मनोरम है। ग्रामीण अंचल के आदमी मन ह सुबह से नहा खोर के भगवान के दर्शन करे बर आ चुके हैं और अपन परिवार मन ला भी लाए हैं। देख सकते हो भाई, काफ़ी गजब के देख सकते हो पीछे तरफ मंदिर में भीड़ लगे है। आप मन ला वहाँ अंदर जाके भगवान के दर्शन कराबो। तो ये अभी के देख सकते हो चारों तरफ भीड़ भाड़ के नज़ारा जबरदस्त महाशिवरात्रि के उपलक्ष्य में। तो वीडियो ला पूरा देखत रहू। आज आप मन ला महाकाल के दर्शन कराबो ग्राम टोनही डबरी। और संगवारी हो, आप मन देख सकते हो, आप मन के इंतजार खत्म हो गए है। देख सकते हो बाबा भोलेनाथ के आप मन दर्शन कर सकते हो, महाकाल बाबा भोलेनाथ शिव शंकर कैलाशपति के देख सकते हो यहाँ पे विराजमान है। यहाँ पे बताया जाथे कि यहाँ पे मंदिर में जो प्रतिमा रखा है वह धरती फोड़े करके बताया जाथे। और आप मन ह दर्शन कर लो, आप मन के भी जीवन धन्य हो जाही महाकाल के दर्शन करे के बाद। देख सकते हो दर्शनार्थी मन ह काफ़ी ललायित है यहाँ पे आके। होंगे दर्शन। हाँ। और ये हरे टोनही डबरी मंदिर के अंदर के दृश्य। यहाँ पे काफ़ी ज़्यादा भीड़ भाड़ है और नंदी महाराज के आप मन देख सकते हो, दर्शन कर सकते हो। महाकाल शिव शंकर के जस्ट सामने यहाँ पे नंदी महाराज विराजमान है, हर मंदिर में रथे जस्ट सामने में। और यहाँ पे आप मन दर्शन कर सकते हो। ओकर बाद आप मन ह देख सकते हो यहाँ पे नांग देवता विराजमान है। यहाँ पे काफ़ी पुराना प्राचीन मंदिर है टोनही डबरी के। और यहाँ पे देख सकते हो ऊपर में नारियल कपड़ा में, लाल कपड़ा में, काला कपड़ा में, सफ़ेद कपड़ा में भी बंधा है। ओकर विशेष महत्व है यहाँ मंदिर में। और आप मन ह वीडियो ला पूरा देखत रहो, आप मन ला पूरा यहाँ के बाकी देवी देवता मन के भी आप मन ला यहाँ पे दर्शन कराबो। साथ में मोर बेटी है रियांशी। बचपन में भी ये मंदिर में हमन आवत रहेन, अभी अपन बेटी के साथ आए हन और मोर पत्नी के साथ आए हन, देख सकथो। यहाँ पे राम, लक्ष्मण, सीता के आप मन ह देख सकथो, लीना ह दर्शन करत हे, साथ में मैं भी हूँ, और आप मन भी दर्शन कर सकथो यहाँ पे राम, लक्ष्मण, सीता माता के। और यहाँ पे मंदिर हे ओकर, बेटी भी दर्शन करे बर गे हे। तो संगवारी हो, यहाँ पे मतलब सब देवी देवता मन के भी मंदिर हे और मोर बेटी भी काफ़ी उत्साहित हे मंदिर में जाए बर। यहाँ पे बजरंग बली के भी आप मन दर्शन कर सकथो। जय श्री राम। बजरंग बली महाराज भी विराजमान हे। तो यहाँ पे आप मन ह लगभग लगभग सभी देवी देवता मन के दर्शन करे हो। तो वीडियो ला आप मन ह पूरा बिना स्किप करे पूरा देखत रहो। अउ आप मन ला पूरा यहाँ से बाहर के नज़ारा भी दिखाबो। यहाँ पे मार्केट लगे हे होटल वाला मन के, अउ बेटी यहाँ पे देख सकथो महाकाल वाला वो लगवावत हे अपन माथा में टैटू महाराज के द्वारा। अउ बहुत खुश हे वह, पापा जी लगवा दे करके बोलिस हे, तो ओकर माथा में टैटू लगवात हे, तो काफ़ी खुश हे वह मंदिर आए के बाद। और साथ साथ में भी अपन माथा में लगवाए हूँ, तो वही तो वीडियो ला पूरा देखत रहो आगे। तो यहाँ पे आके काफ़ी सुकून मिलथे मंदिर में, और महाशिवरात्रि के विशेष टाइम में यहाँ पे आहू तो बहुत अच्छा लगथे। तो संगवारी हो, आप मन भी अगर पास में, आसपास में हो तो यहाँ बिल्कुल आओ। महाशिवरात्रि के अलावा बाकी दिन भी आ सकथो, और आज के दिन विशेष महत्व है। तो संगवारी हो, यहाँ पे आप मन देख सकथो, वहाँ पे दर्शन भी करेन हमन ह, और सब प्रकार के देवी देवता के दर्शन करेन, और यहाँ पे निकलेन तो यहाँ पे देख सकथो गरम गरम बड़ा नरतोरा वाला विक्रम होटल में निकालत हे, ओला आप मन ह देख सकथो। ये काफ़ी फेमस है छुरा ब्लॉक में, ये होटल वाला के बड़ा है। तो यहाँ पे बड़ा लेवेन 50-60 रुपये के, साथ में समोसा। और यहाँ से हमन ह अपन घर जाए बर निकलबो। तो वीडियो ला यहाँ तक के देखियो, और वीडियो ला पूरा अउ देखत रहो, अंतिम खत्म भी नहीं होए वीडियो ह। तो ओकर लिए धन्यवाद। तो संगवारी, वहाँ पे देख सकते हो ज्वेलरी दुकान लगे हे, और यहाँ पे मिष्ठान अनेक प्रकार के मिठाई आनी बानी के देख सकते हो, रसगुल्ला, मिक्सचर, पेठा, रंग रंग के मतलब यहाँ पे दुकान सज गए हे। सुबह के समय रहिस हे तो थोड़ा कम दुकान लगे रहिस हे, अभी थोड़ा लेट में बहुत ज़्यादा दुकान लगी। यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे बड़ा समोसा जबरदस्त दिखत हे, मुंह में पानी आ जाही देख के, आप मन देख सकते हो। और जस्ट पीछे में गरम गरम जलेबी भी निकलत हे, देख सकते हो। बालूशाही बोलथे, रसगुल्ला, रखिया पाक, बूंदी मिक्सचर, ये सब ह गांव देहात में ही आप मन ला नसीब होही। शहर में आप मन ह ये सब चीज़ से वंचित रहू, बड़े शहर में ये सब चीज़ नहीं बने, खाए बर भी तरस सकथो ये चीज़ ला। तो संगवारी हो, गांव के विशेष महत्व है कि ये सब चीज़ ह गांव में ही मिलथे। और आप मन देख सकथो, यहाँ पे जस्ट पीछे में गरम गरम जलेबी निकालत हे होटल वाली हा, और यहाँ पे बाजू में समोसा। तो मज़ा आ गे, मुंह में पानी आ गिस हे आप मन के भी। हम लोग खाएन, बहुत मज़ा आइस, और घर में भी ले गेन पैक करके। संगवारी हो, हमन ह टोरही डबरी मंदिर में भगवान के दर्शन करेन, भोले बाबा शिव शंकर कैलाशपति के। ओकर बाद देख सकथो यहाँ पे पीछे तरफ होटल में समोसा खरीदे हन, बड़ा खरीदे हन, और देख सकथो यहाँ झिल्ली में पकड़े हे समोसा, बड़ा, भजिया। और मोर बेटी एकदम खुश हे, भूख लागत पापा बोलत रहिस हे। तो यहाँ से सीधा एला ले चलहूँ मैं झूला झुलाए बर। अभी टोरही डबरी में हूँ मौजूद, देख सकथो भाई, अभी मेला भी लगे हे महाशिवरात्रि के उपलक्ष्य में। तो संगवारी, वीडियो ला पूरा देखत रहू, आप मन ला यहाँ के पूरा नज़ारा दिखाबो, और ओकर बाद हमन ह जाबो अपन गाँव सेमरा, वहाँ भी आप मन ला दर्शन दिखाबो माता जी के, भगवान के। केक भी लाना है टेस्टी वाला खवाए बर। चढ़ा के फिर से हम लोग हो गया। वो गाड़ी कर ले है, वो चल, चढ़ सीधा चल। हाँ, चल, चल, चल। चलो, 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 चलो। चलो, आगे बढ़ना बेटा, चलना, कूदना, चलना, वो में चढ़ा। तो देख सकथो, निन्नी ह अपन फेवरेट आइटम कूदे वाला में चढ़े बर तैयार हे और कूदे चालू भी कर दी। देख सकथो, टोरही डबरी मेला में आए हन और निन्नी के फेवरेट हरे ह जंपिंग वाला। तो देख सकथो, हमर निन्नी ला कैसे जंपिंग करत हे। भगवान के दर्शन हो गए महाकाल के, ओकर बाद निन्नी जंपिंग करत हे। देख सकथो भैया, निन्नी के फेवरेट हरे ह। तो संगवारी हो, हमन ह टोनही डबरी में महाकाल जी के दर्शन करत रहेन, ओकर बाद एक तरफ से जावत हन रक्सी से होते हुए, सेमरा से होते हुए सेमरा गांव, और जो कि हमर गांव, हाँ, हमर सेमरा ही हमर गांव हरे। और वहाँ पे भी आज महाशिवरात्रि के उपलक्ष्य में कथा पूजा के आयोजन रखे गए हे। हमर पुराना हमर घर हरे वहाँ, तो वहाँ भी हमन जावत हन। वीडियो में आप मन देखत रहो, सेमरा के गांव, हमर घर के मंदिर में महाशिवरात्रि के पूजन। आप हम तो समोसा खात हन रे भैया, देख लो, हमला तुम्हर भाई खवात हे समोसा। मंदिर गे रहेन, देख सकते हो हमर बेटी, हम समोसा खात हन भैया। टोनही डबरी ले आगे संगवारी हो, मैं हा वो अभी पहुँच गया हूँ सेमरा, हमर गाँव, हमर पैदाइश सेमरा गाँव। और वहाँ के दर्शन करेन, और यहाँ ये पूजा है हरे हमर घर, जुन्ना घर। और आप मन ला यहाँ से भोले बाबा शिव शंकर कैलाशपति हर हर महादेव के दर्शन कराबो। और यहाँ पूजा है अभी, अभी महाराज आए नहीं है। और देख सकते हो भाई सेमरा गाँव, तो वीडियो ला पूरा देखू, आखिरी में आप मन ला दिखाबो पूरा नज़ारा यहाँ के। संगवारी हो, हमर जुन्ना घर सेमरा में भी आज महाशिवरात्रि है, तो ओकर उपलक्ष्य में यहाँ पे मंदिर है। मंदिर में हर साल शिवरात्रि में कथा पूजन होथे। तो आप मन देख सकते हो, यहाँ पे बजरंग बली भी विराजमान है, यहाँ पे भोले बाबा शिव शंकर कैलाशपति विराजमान है। यहाँ पे पूजा की तैयारी हो चुकी है। महाराज जी अभी आए नहीं है, तो महाराज आए के बाद भी यहाँ पूजा शुरू होही, ओला देखू। सेमरा में देख सकते हो, पूजा की तैयारी हो चुकी है। यहाँ पे देख सकते हो, यहाँ पे कलेवा, फूल, हल्दी, नवग्रह सब यहाँ पे सजा रहे। यहाँ पे भी होही भगवान की पूजा कथा। और यहाँ पे देख सकते हो, महाकाल के दर्शन कर लो, हर हर महादेव, भोले बाबा शिव शंकर कैलाशपति के यहाँ दर्शन।